आदियत आई इहो कम इलाही ना त कुनन में केरु घिड़े सोनी मूं बस कई छोटो पीर चवेस तो तूं बस कई तूं जान तुंहिंजो मिहार जाने तुंहिंजो इश्क ज़ोरा बेचारी हली आ रात जे ऊंटाई में घड़ो खणी दरिया में घिड़ी पई कचो घड़ो धोखो कयो वियो भुरियो विच सीर में आ चेती बोड़ी चाड़ी तूं धणी बेजो दावा रसे मदम हिन मुझे हाल जो मेहर के मोलम रख बेले जो भरम जो अची पियो अजूर में मुर्शिद लतीफ़ साईं चवे तो सुणी गलती कई साईं कई वई तो वजाए खणी चे पको खण जो पाण सी चङो चिटाए कचो ॾे कुलाल खे मुंहं ते मोटाए सो सुण हीअं सी सोणी जेकी न पाए को फरमाए मोजूं मुजाए मारनी मेहरान जूं हा साईं मां अबोज सादी इतबार वारी दुनिया ते इतबार कयो दुनिया धोखो करे वई दुनिया पाण ॼाणे दुनिया अकीर बात दुनिया खे हिकु निकाह सां ॾिसे न हा मुर्शिद लतीफ़ साईं सुणी खे चवे तो सुणी घबरा न अल्लाह ताला क़ुरान में फरमायो आ छा थो चए तो घड़ो भॻो त घोरियो आसरम लाहेज ला तक न तू मिन रहमतुल्लाह तुरे इन चरेज हबीबाणे हेज पसीमो में हार चेती कचे कट न जलियो वेलो पियो भजी मायत मलक मौत जी मंझ वजूद वजी साहड़ के सजी आके जे अहवाल जी कचे कट न झलियो वो बेलो सही न भर हथे पेरे आंगुरे बावन चढ़ियो बर साड़ सिगो बर पयस मोह में राण जे चौधारी पेरा दिए जो नज़ारो कचे कट न झलियो वो बेलो पियो बुरी सार चजाई सीर में बावन का बुरी लटे लहरियूं वयूं चौधारी चुरी हींअरे मंजूरी मायत मलकल मौत जी सूफ़ी कमर लतीफ़ जाम छोरो बाबा जी अल्लाह चेती सुणी मालिक साईं मियार त वणे तो पर मियार जूं मेयूं बि वणनि थियूं उन्हनि जी पार त तई मेयूं हूंदियूं त मिहार बि हूंदो अल्लाह मिलणु थींदो चेती अल्लाह मेयूं हिन मिहार जूं अल्लाह सभु जियनि कारियूं ककियूं कुंडियूं वारा क्यों वियनि जायूं जे जानरनि जूं बेला बाबा कन कटी वेलरन मूसा बारा सुपरी मालिक साईं मेयूं त वणनि थियूं पर मेहार जी पार त तई मुंहिंजी उमिरि में मेहार खे ॾिजांइ मेहार जीए उनजो वार विगो बि न थिए मरे ताम मेहार ओ वथाण विलो मथे पछुन जे वछार जो विगो थे वमार साड़ मूं सिंगार माण्हुनि लिखे मेणो सोणी मेहार हाणे पाड़े वारनि चयो आहे हलो चरी सोणीअ खां पुछूं छा थियो अथसि सियारे जो सियारात में वरी भरियल दरिया खां नथी डिॼे कुआरी खां नथी डिॼे या हलिया वञो सियारे सियारात जा गिड़े वसंदे मींहं हलो त पुछूं सोणी जा करे ॼाणे नीअं जंहिंखे रातो ॾींहं मियार हाणे सहेलियुनि खे चवे थी जे हुयव हो त पुनूअ थी मूं जीअं न साड़ मूं जीअं सर्तियूं जे ॾिसो सबोई त सुम्हो की न सुफ थी पासो वरॾी मुहां अॻे ई गिड़ो सभु घड़ा खणी वरी चवे थी सहेलियुनि खे सुणी वाड़ वन नवा ववन जागे थियो घर वेठियूं घड़ा करियो सर्तियूं संग सवा सूरत जा साहड़ जी साजे ॾिठियां हूं त न पलियो मां गिड़ो सभु घड़ा खणी मुर्शिद लतीफ़ साईं चए थो तव्हांखे ख़बर आहे सुहिणी मियार जो कॾहिं जो नातो आहे इहो कलटो ॾिना साड़ जा सिंगार
अणल क्या गेवा नका कुन पयकू नवी नका बी पचार मलकन्या मादुई तोड़ी जी तवार मपत साण म्यार लायाई लतीफ चए जी लतीफ गिड़ी गड़ो हथ करे इलाही तोहार जंग जर के वात में सिसिय में से सार चूड़ा बीड़ा चिक में लुड़ सवार लखे चोटस लोणियूं थेलियूं थरनियूं धार मिड़िया मच्छदार भांगा थी सोणी दशत दम दरिया में जिते जायूं जानारन नको संदो सीर जो मपन मलान दरंदा दरिया में वाका क्यों वरन सजा बेड़ा बार में हलिया हेठ वञन पुरजो पैदा न थिए तख्तो मजा तन को जो कर पुनन में ॿिया की न वरन उते अणतारन साड़ सीर लंघाए बालिक साड़ तारू म्यार मलान खे उभो आछे अछ राचो मत तक वारो पे पैसा जावा म्यार मलान खे उभो आछे अछ आऊं पिण विझां हथड़ा ऐं पिण विझो रछ संधी कुन कुर्छ मां न हुन सलामत सुपरी ये लती सदा की म्यार मलान खे उभो करे सॾ अदा इन पार जा काए अचो मॾ जे वियाव गॾ हलो त डोरियूं न खे सांबारा सॾु कयो उभो चुनम आव हिकु तिखो ई तार वहे ॿियो लुड़ लहरियूं वाव साणी जनी अलाव बुझां से न ॿुॾंदियूं सांबारा सॾु कयो उभो चुनम अच हिकु तिखो तार वहे ॿियो हथ कमीणी कच साणी जनी सच बुझां से न ॿुॾंदियूं म्यारा मही पिताई प्रेम जी अर्क सुर्क सैद चे लगस डोत दही सगी कान सही मिली जान म्यार के मेहारा मिर्क पिताई प्रेम जी ते मुद मत वाली की सदी सा सुर्क लगियस काम किरक लोहा तिखी लतीफ चे साड़ धारा सोणी निसोरी नापाक पासे तही पाक कुंडियूं जो काहे वो जोशियार खबरदार तिरकण आहे तड़ में तिरकण आहे तड़ में वो तिरकण आहे तड़ में खडूं खुबा चिक चिकणियूं खडूं खुबा चिक चिकणियूं सब नेई निहार वो जोशियार खबरदार तिरकण आहे तड़ में पक्को खण जो पाण सी पिरी तुंहिंजो पार हो जोशियार खबरदार तिरकण आहे तड़ में हक मौजूद साईं सूफ़ी जानण चन्न चे हा नसीराबाद प्रेमाबाद में वेठा आहियूं बाबा कचहरी लतीफ़ सरकार संगत आहे हैदराबाद जी सूफ़ी कमर लतीफ़ी जाम सरो 0308 24 73 052 कुर्ब लख लाइक